हमके तई पेड़न में इंटरेस्ट बा। बबलू बॉस उर्फ बीबी भैया एक जगह के टारगेट करत रहले और वहाँ के सब पुराना पेड़ काट के ओकर विदेश में स्मगलिंग करत रहे। बीबी के ई काम बहुत पसंद रहे। पेड़ काटल और ओकरा बेचल, ओकर स्मगलिंग करल ओकरा खातिर नशा जैसन रहे और अगर ई काम में केहू ओकरा बीच में आवत त ओकर मौत पक्का रहे। ये बिजनेस में कौनो लॉस नहीं खे, बस अनोखा और दुर्लभ पेड़ ढूंढे के बा और ओके विदेश भेजे के बा। और बाकी के पेड़ हर एक लकड़ी के कीमत होखेला बाजार में। सब पेड़ बिकेले, तो बस जगह के ढूंढ ले बाड़ी बीबी भैया। बस आप चली। दत्तू बीबी खातिर एगो ऐसन जगह ढूंढ ले रहे जहाँ से वो 1000 पेड़ काट के विदेश लेके जा सकत रहे और वो जगह रहे पिंकी के शहर। पिंकी के शहर के बगल में जंगल रहे। वो जंगल में काफी घना और दुर्लभ पेड़ रहे। ओकर नाम रहे राजापुरी, जहाँ पायल जात रहे पेड़ के दुर्लभ प्रजाति, जेकर वर्णन पिंकी के स्कूल में किताब में भी रहे। तो स्टूडेंट्स, आज हम आपके जंगल के बारे में बताई। कौन वन टीचर? राजापुरी वन, जे हमनी के शहर के बिल्कुल बगल में बा। बहुत सा जंगली जानवर, पशु पक्षी ई जंगल में रहेले और इस सब ई जंगल पे निर्भर बाड़े। जंगल पे निर्भर बाड़े? एकर का मतलब बा टीचर? बहुत सा पशु पक्षी इ पेड़ के फल पत्ता खा के आपन गुजारा करेले। जे हिंसक पशु बाड़े जैसे शेर, चीता, ये सब भी इहे जंगल के वजह से जिंदा बाड़े। हाँ टीचर, डिस्कवरी में बतावत रहले कि मानव के बस्ती इतना बढ़ रहल बा कि उ जंगलन पे भी कब्जा करत बाड़े, जेकरा से वन के पशु के दिक्कतन के सामना करे के पड़ रहल बा। पिंकी अपन बात पूरा कैलस और पीछे से आवाज आइल, जे बबलू बॉस यानी बीबी के रहे। बहुत बढ़िया, बहुत होशियार बाई लड़की। बीबी स्कूल के प्रिंसिपल के साथ क्लास में आइल और प्रिंसिपल बीबी के पहचान करवैले। बच्चा लोग, ई बानी हमनी के गेस्ट बीबी जी। ई बहुत बड़ पर्यावरण प्रेमी बाड़े। शहर में जितना भी पेड़ पौधा बाड़े उनकर पालन पोषण इन्हीं के संस्था करेली।